हौ देखा साला भानुआ के जे जाके काम करे के चाहिए तो अपन भौजी के साथे बैठ के हंसी टिटोला करता। भौजी का करत हो? अरे मौक दस तो लौकत नहीं खे क्या करतनी तो दिल्ली गए रहल तो खूब तो छुआइल बड़ू। हाँ मौक दस तारा तो ये लौकत है। हम लोग को मैडम मिली। अरे मौका कहाँ से बड़े रे तू? काहे भैया भौजी संग मजा लेत रह ना। अबे साले जा हो जा पापा बुलावत रह। जाता नहीं। काहे भौजी का करत रहलू भैया संग? अरे मौकदास तू ही तारा ही पूछे के हां जब तोहरो सदिया होई ना तो तोहरो पता चल जाई कि का करत रहनी है। छता पर करत रहू तो देखू ना का। नहीं तो बड़ा मौक बारे तू मौगो तू मौगो हाँ मौकदास देना बम्बैया गललू त छुआवत रहलू लइकन से। अच्छा तार दीदी ना छुआवेले तू छुआवेलू देखो उन्हें गोइल होई छुआवे कहाँ गइलो? कौन भातारम से रहरी में तू ही गइलो खूब। काहे भौजी अपन बहिनिया के भेज दे तू तो छुएती। एक नंबर के छेछड़ा बड़े कारे भाग जैसे सुन काल है नियर जन छे छड़ाई करूए करे के नहीं के मेहरारू भी रही सब बच बच्चा के रहे के बा तो नहीं मनी छेड़खानी कैली काल तो मार के भगा देनी। अबे साले ए बरा ना होई एकदम वैसन हो कितना चाहिए बरा बहुत बच काम करे के बरा हाँ, चल। लाजूता पड़ी है बरा। देखा भी हमके बीमा उमा नहीं करावे के जौने गाड़ी आइल बड़ा वही तर लौट के चल अरे जाए। ना भैया जनगणना करे जाइल बन जमनी के जनगणना हाँ। ए मर्दे को वाली जनगणना होला हो? अरे कुछ नया अपडेट भइल बा। अपडेट हाँ ओमे अच्छा। नियमो बेरी 10 गो आई रहे ए बेरी 10 गो और बढ़ल बा। ओ बैठे उठे के तो पूछबा ना। अच्छा बैठा बैठा। गाँव में तो एगो तो ई साला देश में तो ना अनपढ़ आदमी बा ना कि समझावत पागल हो जिया। कुछ बोलता रहा का बाबू हमके? नहीं हमार कहाँ उतना ताकत बा मत तनी खैनी खैनी धइले बड़ा। ए ला पल बार पहले था घर में को परिवार बैठे तारा परिवार तो हमारा घर में रुको गिने के पड़ी छोटका बड़ा का ननका बकसना तो ही है 8 गोड़ा 9 गोड़ा 1200 8 गुना बड़ा बड़ा का हां दाई तू ही कर तो घर के मुखिया तू ही बड़ा ना जी। तो तोहार क गो लइका? हमार 2 गो 1200 दूगो। हाँ दोनों गोड़न के नाम बताओ। भोकसन रुको 1 मिनट। भकोसन और दिलबंधु दिल बंधु। देखा का नाम ने बड़ा हो। अच्छा ये बताओ ओइ देखो हमर लइका का नाम खराब बा ओइ तेरे बात रह दे ई मारे बताओ लगा में जे धके निकाली का पुरान कलर बुढ़ौती ने कुल ना कही जाला आई बहुत बदमाश है मारे लगी टूट जाई हड्डी जुड़ेला ना बुढ़ौती में बहुत नहीं कि अपोसना जन बा ओको को गो लइका ओकर त बियाह नहीं खबल बाबू देखे भाई बाटे कोनो लइकी तो फोटो दिखा बोला दिखाओ के तनी देखियो लियो। साफ मतलब छेछड़ा आदमी हव हमनी के जनगणना करे आज में कि तार बेलमुंडा के जाई हमनी के बहुत के हवा का तू देखकर बीमारी बा का यार? तन में दवाई चलता। अबे साले अबू बताओ हाउ जन तू सरकार लइका का बतिला नमवा? ओकर दिलबंधु दिलबंधु का कगो परिवार बा? दिलबंधु के एगो मेहरारू लइका कगो? 4 गो 4 गो लइका का करल? लइका हमार दिल्ली रहेला मेहरारू के लेके रहल अभी तो पतो आइल बिया उने खेल तो मैं ऐसा करा कि पतो ही से बुलावा पतोइया से तार का काम हमार से बतियाओ ना हम मुखिया बनिए जाके। भैया जनगणना हो सबके बुलाए पल तब जे होला अरे मत देखाई हम छोड़ जमू में आजा घुस जमू में अब लड़की के फोटो दिखाई साला मुंह नहीं के धोले दतुआ नहीं कर। बाबा तू झूठो खिसिया कर हमार कहे के गांव के आदमी हो जिंदगी भर लाड़ खैनी रो करले बा और शहर के पतो बिया पढ़ल लिखल बिया ये खाली पूछम फटफट बता दी। अच्छा वैसे कहत पूछो हमारा से हम ना बताइम तब। देखो हम जब तक लोग देखम ना है पर हम ना चढ़ा सकेनी। हमारा भोकसना बा नाच बतैले रहनी अगली बेर नाच के दीवाना ओकर बारे में हम जानत नहीं। ओकरो से पूछबो तो वो बता दे। वो बता दे पहले तू पतो हिया के बुलावा। पतोइया के जा बोला जा रे फूलबसियो हेनी आओ हेनी एमे पैसा वैसा ना मिलेला का? पैसा हां बाबूजी का बोलत तनी? अच्छा बैठो आजा बैठो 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 बैठो। अरे ना बाबूजी आप बैठी ना तू शहर से आइल बड़ू तू बैठा ना आजा। अरे बैठी ना बैठो हमार काम बतानी आवत नहीं हम बतियाओ हम लोग। का जी का चीज वाला हम जा आप हम का चीज वाला हम जा हमनी के हां हमनी के जनगणना वाला है जा। अच्छा का चीज के जनगणना करत नहीं? जनगणना ई चीज के होता कि तोरा परिवार में कितना आदमी बा
को बच्चा दिले पड़ू अबे साले लिखे के पड़ी सरकार के पता होगा कि चाहिए कि हमारा भारत सरकार में केकर कितना लड़का बाड़न सब उ सब जानकारी ये पर पोर्टल पर डाले तो भड़ुआ खाने का बोला तो ऐसा मत करो मेरी जान। ई भड़ुआ गिरी ना है ई आइल बनी हम जनगणना करे ठीक बा ए सरवा फिर छछड़ा स्टार्ट कर देले तू छेछड़ा कहाँ से लेके चलिए बड़ा तनी ज्यादा इग्नोर करो तनी बतावा तारा आदमी का नाम है आदमी के भकोसन भकोसन हाँ ठीक बा फौजी तो पला आई लौकता छेछड़ा के कहाँ से लेके आइल बड़े रुक सरवा करे दे जनगणना में भकोसन को गो लइका हमारे लेके 5 गो बड़ा सन 5 गो बड़ा सन ता लइका आ कुल छोड़ो 5 गो लइका कौन बोर बात नहीं खे का काम करेलन हमार पति मेडिकल के उथू पर है ना दुकान पर मेडिकल के दुकान पे हाँ हमके नहीं लगा कि जहाँ काम करलन मेडिकल बा जो आदमी मेडिकल पर काम करी आ ओकर 5 गो लइका वाह क्या मुस्कुराहट है चार मारा छेछड़े बड़ा संकारी भाई अच्छा कुल छोड़ो हाँ बोलो ई बताओ कि तारा नाम जमीन बा कि ना हमारा नाम का है हमारे बाबूजी के नाम है बा ससुर जी के नाम है हाँ उहे ससुर जी आदमी के नाम नहीं खे भाई ना देखो एगो तक हम बाबा हो देखो चिड़ई देखो ई कुल जमाना में न केहू के नहीं खे जमीन अपन बाप अपन मरद के नाम करा ना ठीक बा है उड़ गेल बा चिड़ई है ना देखा छोटा बुतू दूर रह के बतिया हम पतई से दूर ऐसा मत करो मेरी जान। मत करो जी छेछड़ाई मत करो पिटा जाओगे ये लोग का फैमिली ज्यादा है इसका खुद देख धुआं बना दिए तारा के ऐसा है देखिए कि तू कहलू ना कि 4 आदमी 5 आदमी बा सब लड़कन के बुला के लिया तू अरे बाबू आवासन नाम से नहीं जाए जावसन रुको हम बुला के लेके आओ जा लेके आओ तू ओ भकोसन पेटवा में को बुला लिया बोले के अबे साले आवासन नहीं आवासन हे जा खड़ा हो जसन हे जा खड़ा होके बैठा पन तो अब लाइन तू बैठ जा रे सारवा तू बैठ तू का खड़ा होत रे तो लड़का के बोलनी है तो भणुआ के काहे लेके नहीं है तो ये हमार लड़का हो ना एक तरह बोलबू ना तो जान तो यही बार गर्दा हो जी जान नहीं क्यों अभी हमारा भाई तार देवर हो हाँ हाँ भणुआ देवा हाय आ जाओ पीछे आ जाओ वो हमारा लड़का है हाय वो हमारा लड़का है हाय वो हमारा लड़का है अच्छा कहां बा लड़का हे जा खड़ा रहो कहलू आ कि 4 गो लई 5 गो लइका बा 4 गो लौकत से एगो हेमे बा अच्छा उसमें है अभी ओके वही में रखा अभी बड़ी गर्मी बा ठंडा में निकलिए बाहर तो बाबू तुम नाम बताओ अपना चिरागन कितना साल 18 अरे बड़ा कहत रहे कि मैं 18 साल के मार देंगे अभी अरे हमार नतिया के तरह लड़का तनी कम पढ़ा लिखल बा 9 साल के बेटे अच्छा 9 साल हम कहीं कि अभी लाड़ मुझे कुछ लगते नहीं गया 18 को आता तुम्हारा क्या नाम है जी ब्रिजेश तुम नाम बताओ भगोदन एगो आमो तुरे गइल नहीं लो अरे उतनी जानते बड़ा लखेरा निकल गेल बा घूम घूम ना बड़ा सतुआ चटनी 1 नंबर देखो जेकर बाबा है बाबा लगी ना उ आदमी के उदय सुरतावाल बात एगो तो निकलबे करी जब ये बेशरम बारे मार दे अबे जानते ना लाल कर दे मार लगे ना तो करा अच्छा बाबू कहत रहनी के में पैसा मिलता का पैसा ना मिलेला पैसा ना मिलला ना ई जन बा सरकार करे सर पिताजी बे हमार कहे के मतलब ई बा कि सरकार के तरफ से तोहार घर में कितना लोग बा उ चढ़ जा पोर्टलवा पर न ता के खाली करा दिहन से घरवा और राशन सोना मिली का सब मिली हेतना तो कुल छेवना नियर पैदा कइले बड़ा सब दबा के मिली टेंशन मत मिलेगा ना मिलेगा क्यों नहीं मिलेगा बुढ़वा हिंदी बोलता है जी डान हिंदी बोलता है डान हिंदी बड़ा हिंदी में बोलता रहता है फिर यही से कहतरी ना कि तू साला सरकारी आदमी हमें तनी बदतमीजी मत कर हम जाना तनी कोई हाली पिटाइल बड़े लेकिन ये मत पिटू कोशिश कर कोना में लठिया धइले बन तनी लेके आल तो तनी जलिया कोना में निबिया त छोड़वा दे मार और दियन से तो हम कोई दिक्कत बोला हो बाबू बोला त कामन कोन प्रोग्रेस बा तनी बता दे देखा एगो लास्ट क्वेश्चन ई तो से पूछत तनी ई जोन घर बा घर जोन बा ई तोहरा नाम बा जी तारा नाम हमार नाम में हम खुद बनवैले बानी अपन पैसा से कमाई से ठीक बा हम कहा कहतन कि गोइल बड़ा भटिया रे के जाके बनेले बड़ा नहीं बताइए कहतनी ई घरवा जोन बनवले बड़ा लोन उन नहीं नहीं पर लोन आई दादा घरी सरकारी नौकरी हमार चलो आओ पेंशन पैसा पे पैसा आओ कोई नहीं मेरा लगा बाबूजी हाँ मौक बात खोजत तब से
ये तो समझाई मारा सरवा के एक लात मारा। अभी से मना किए हैं ठीक इसको। कैला बैठो बैठो। मैं बहुत छछड़ा है यार ये तो। ठीक कैला तार दे जाए क्या है खाली? ना रह दे तारा मना कैला के वजह से बाबू हम वो सुत रुकत वही हम तो मार लाते तारा मना कैला के वजह से छोड़ा तनियो के ना तो उनके देख जानते रह एगो तो सरकार कहले बा कि 2 आदमी लेके जाइए तनी हेल्प करे के चाहिए। कहाँ हेल्प करी पढ़लो बाकी ना सरवा हो। बा अब का हम बताई खुल के बैठ। चला दो गले लिखा आइल बे जे। चलो बैठ। नहीं तुम बैठो कुछ दिक्कत ना भइला ना बाबू जी ठीक है। उधर तो ये झोड़िए में ना। चलो कहे के मतलब ई बना कि घर पर लोन नहीं खे। ना लोन काहे के आई यार। अच्छा हम टीरी खाली पूछम बस बताइए टीरी हो गई हमें लाड़वा में घुस जब तो हमके कितने लौकी। अच्छा तो कहतनी बाबा कि घर में गाय भैंस बा एगो बिया यही तर नहीं शेर धइले बनी पिया के पाठा कर देले बनी के चलो। लागेले भैंसिया मल गइया तो मने बिना लगले कहते ना शेर नियर पैदा कर देले बनी। हां दचियार बा मार का सारा का फिर से मर दे। सही में बेहाया बा यार। इसको हम बार मना कर रहे हैं कि मत करो ऐसे। तो अब अइहे मत वो तुमको जरा पता नहीं है सरकारी नौकरी करते थे पहले हम भी। ठीक है पूछो बाबू तू आई सरवा के दूर रखो। तो हर जन दासा बा न सा तू ही न हर जगह लात खइबा का और कोई पिटाइल बा का। अब का हम छोड़ा का मुंह खोली सारा के अपने बेइज्जती होई। तुम थोड़ा दूर हट जाता नहीं पता। हां तनी दूर रह छिनार बा ई सारा छोड़ अरे फिर जा मार दे आंख मार बता बिल का मारम के जाके ट्रांसफार्मर पे गिरबो। ए रुको ए बाबू ये बताओ कि कहाँ तक पढ़ले बड़ा 8 तक। अरे फार्म मरम वाला हसत काय बड़े रे। फार्म वार्म डाले लगी ना 8 ले पढ़ के अबे साले। डलवा कौन चीज के फार्म डलवा पढ़बो तब ना। एनसीसी का फार्म हम भरवाए हैं इसका। एनसीसी करवा हे ले ले बड़ा 14 किलो के पेट तय एनसीसी निकली मौगो हमार मुंह का ताकत रे निकले है चपलिया बताओ। सिखैले बड़ा भणुआ नियर खाली हंसे के है मारे के टायर फुल करे। अरे इसी खैले बना खाली भौजी से मजाक करे के मजाक भौजी लगू तो मजाक ना करे। ए ये तुम्हारा भौजी लगेगी। ये तुम्हारा भौजी लगेगी। भौजी का नाम तारो हैं तो ऐसे चल तो है हमारा हितवा है मजाक करता है। चलो वो सब छोड़ा तुम जाओ तू होने जा भागा तुम इधर आओ बाबू। थल करता गो कर। ये कौन है। ये हमारे बाबा है। बाबा हैं बाबूजी ठीक है। ये बताइए क्या नाम हो इत के परेशान वरेशान ना करेला पढ़ावेला ना बराबर काहे कि अब लमर बतियाओ तन मार हम सरकारी हैं हे बा हो बा। शक बा हमारे में मर दे पैसा धइले अरे बनी दबा देखो के। कहे खातिर आदमी कुछ कह देला लेकिन सरकार के नियम बा कि सब घर में पता लगाओ। मर दे अगली बार जोन आई रहल लो एगो टाका था जोन काम करस वो सारा छेछड़ा रहे अब करस बोड़ है सारा छेछड़ा बा मन तो करता के धके एजा जब कर मजाक नहीं केंगने तक क के लिए झूरा और ठुआ में निकाल से ज्यादा कुछ काम ना मोबाइल मत दियो ना त बिगाड़ दी। गाड़ी उड़ी चलवा नहीं घामा में देत कितना स्मार्ट बा वैसे तनी कौन दिक्कत देख लाई। सार के मुंह और यहाँ रहे छेछड़ा नहीं तो अगली बार चेंज कर दे हम जाके कोई देबा पिसा हमको भी लग सकते हैं हम बूढ़ा आगे बनी से का लेकिन सरकारी नौकरी करके अब छोड़े ढेर होता ढेर नहीं। अब तोहार उम्र खत्म हो गइल बा कहाँ के बार पाकल होई अब चलबा तू। रहनी न 8 गुणन तारा नियर लइकन के मारी। अरे यार चुप रह सा होखे दस तू यार तू बहुत बेहाया बड़े तू चुप रहो। मार दी का जन्मे से बेहाया पैदा ले ले हमार लागत है। हाँ जब से मने जोन छोट पे गेम खेली हम वाला में आज गुल्ली डंडा बाबा एगो बात कही हां ये उम्र में तक थापारा मारी तो अच्छा लगे मतलब ई हमार काम है लड़वा गेम में खेले वाला बा। पापा आज भौजी के कुछ करत रह उसको तो मार सारा का धके जा मारे के बिगड़ जाओ पर धकल पलटा सारा के मार के बिगाड़ दे ए मते ए सरवा उसको रिटायर गोड़वा मार पे दे। गिरतनी गोड़वा पे गिरतनी तनी हई हो जाए दे। अरे पापा हम भौजी ने लगी हम तनी जाकर का भइल बा। तो सरवा तो तू ड्यूटी पर बड़े रे ड्यूटी पर बड़े तू। अगर भौजी से मजाक करे के बताओ 3 दिन हमारे घरे रहू जे तेरा मजाक करे कोई करिए अंधार में अनार में का है दिन में आओ सरवा तू अरे उठ जो गाड़ी पर जाकर बैठ हो जा बैठ हम अबे को क्या बताएं जो सरवा बात भाग सरवा तो नहीं ताकत तरह सरवा अंदर से मगर ये नहीं के वजह से मतलब सरकार बदनाम बते घुस जाओ कर कुर्सिया में बैठ जा सट के तू इहो जानता रे इहो कम नहीं खे रहल ये तो इहो हेतर हेतर मारवा इठत ये तो का करू तो खुदे भणुआ बा। तो मत दिल्ली से आइल भी घूम के हां तनी लागत है फास्ट भी है पढ़ल लिखल चल अब कुल छोड़ा
केहू से माने कोनो विवादित जमीन उमीन नहीं के ना तोरा में ना नहीं के ना चलो जाए इहो ठीक कर देते नहीं तोहर कोनो भाई वही भाई ना हम भाई तो नहीं खे हाँ निपट उपट गए सब दूर जाना रहनी जाए गोड़ा गइल ऊपर मजा ताला पे लेता रहता है। तो ओकर जमीन उमीन जमीन हमारे नाम में हो गई ये जैसे जितना है पूरा है जितना लौकता ना ये जितना है वीडियो में मतलब जितना लौकता है ये सब मेरा है ये सब मेरा है सब तो आपका है हाँ तो मर गिल बा तो तोहरे ना फायदा में जी मर्द चलो चलो तब ठीक बा इतना बहुत बा इन्फॉर्मेशन तनी पतोहिया से दूगो सवाल पूछली कि कोनो दिक्कत नहीं है ना तम आओ तो इंतले हाँ तू जा सुनो बोल देखा है बूढ़ पुरानिया के चक्कर में ज्यादा ना पड़ जाला जमीन पहले कोह अपन मर्द से कि अपना नामे करावे के एक दिन ना खाना बनेबे खुदे मान जी बतिया खुदे उनका गणिया पर चढ़ के आ जाके जमीनिया अपना नामे लिखवा ली ये बात के ध्यान दियो अरे का बताई जी हमार मरद इतना भणुआ मिलल बा कि खाली बपवे के गांड धवेला हम कतो न बोलम तो हमरे के लाठी उठा के मारी मेहर मौगा नहीं है वो ना तार बात नहीं के सुनत ना अच्छा तो देखो अपना कानून ओकर हाथ में लो अपन जैसनो बा वैसन ओकर दूगो देवर बाड़ा था हमार देखो कुल तहरा ऊपर बा मेहरारू जौन बा छियतरी होली सब वहनी के लगे इतना काला रहे लगे सरकार गिरा दी हम सब तो मरद का बा अब उहे लागत हमारा कारा देखा हाँ बस वही पर ध्यान दो बाकी बाकी के जायदाद लेके हम्म, बूढ़वा के गाड़ी पर लात मार के खेत दे जा हाँ देखो ई जनगणना करे में तनी एक्स्ट्रा दिमाग दे देनी हो तू अरे पढ़ल इतना- लिखल के बाड़ू पढ़ल लिखल बाड़ू गाँव में गोबर काटी कह के का कर लेबू ये तो हाँ चलो ठीक बा जनगणना तो लोग हो गइल बा ठीक हम ठीक। पोर्टल पर चढ़ा दे मैसेज आ जाई ठीक है ठीक चलो भौजियो हमार चपला देखलू फिर से छेछड़ खाने दोगला खाने आगल कर का आइले रे भौजिलो नंबर राती फोन करियो हम अरे एकदम भागे जैसे एकदम पे फेंका जेबै जैसे भागे जैसे भौजी आई लव यू देखो से हौवे सारा मम्मी से लागत रहल चलो सब मारल जा दौड़ा तोहरो बा बाटे ना सर आई जनगणना होते 1 अप्रैल से चल के सर करा लो ना तो सर जो मेहरुआ आइल बिया वो छोड़ के चल जी सर लगभग 10 चेयर के आके फिर बदमे पे हमर गिरे अरे भाई तुमके मालूम है चल चल जा घरे सर नक्शा बना ले बड़ो हां नक्शा बन गेल बा गौवा में कौन जगह में जाए के बा ये नक्शा के हिसाब से तो हवे घर लागत है पार्टनर ये घर लगता है मेरे को अरे ये घर अरे ए बेरा का आइल बड़ा सन ओ दिन तइला सन तो झगड़ा करा गिला सन अब का भइल बा अरे भैया लाने कोई बोले के कि क्या में खेते जाई न त आई न होता द्वार पर ए सर दू तो है लेका कुकुर दुआर पर 50 60 आवत रहत सन देखो देखो हमनी के तोहरा दुआरी पर आइला के कोनो शौक नहीं के सरकार बोलले बा कि हई तो के मैप देतनी जाके देख हई चीज ओकर लगे बा कि ना केवन तू लड़वा अलगे हुरले रहता कि काहे आता रे तार द्वार पर हम काहे आई मर दे केवन चीज बतइबे तब ना बताओ तनी तनी शांति से बैठे उठे देबा कुकुर नहीं तो खड़ा करे बड़ा मर्दवा अच्छा बैठ सर जब इतना बात बैठ पहले बतिया बताई तो बैठ बात बताओ तनी पहले शांति से बैठे दे लाड़ हो बगीचा में घामा में लाड़ चटके आवे के पड़ गेल अरे यार तुम जनगणना वाले हो तुम जगह डाल मर दे मत गर्मी में नीचे बैठा बैठ जितना सुन साला जितना कुर्बान फायदा वाले चीज है कुल मत चढ़िए कोई ना तुम मत चढ़िए गणिया में जड़ दिए निकाल देते नहीं तो कहे के बा भाई ये वाला पोर्टल खोल लो जनगणना वाला खुल गया बोलो हमें लाड़ता का तरफ सर तोर शादी भइल बा कि नहीं बता पहले हमारे के ना भैया अभी तो बियाह नहीं खे भइल हमार नहीं लइका फेका बड़ा सन ए जब बियाह नहीं के भइल त लइका फइका कहां से रहिया सन ए भैया माता आई तब आई तो तू सरवा का क्वेश्चन पूछे तो के समझ में आवता सरवा जब बियाह नहीं का भइल त कहां से लइका हो जी रे पागल छोता हां रे चल सही से पूछ ता शादी भइल बनो अबे ना बताई नहीं शादी भइल बा कि ना अच्छा नहीं लइका फेका भको नहीं का सन नहीं को होता है भाई भाई बड़ा सन भाई हां भाई एगो हमार दुश्मन है बा का शादी हो गेल बा ओकर हां
हाँ ओका भइल बा दूगो लइको बाड़ा सन। ए साला तू इसका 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 पूछो ना, तुम अब उसके भाई का क्या पूछ रहे हो? तार का दिक्कत हो, हम भाई है कितना हमर तो भाई है। ए मतलब ते आदमी में झूठो सच बोल देला, उल्टा सीधा चोट जी पोल्टा लगा पर तो फिर अइबा के मालिक तनी हमरा सीधा कर त लाणवा ना होई। तुम खाली इसका पूछो जी। ई भैया कोनो व्यवस्था बा जोन के कोइला के बाद भईवा के जमीनिया हमारा नाम ट्रांसफर हो जाओ? बियासा त बा लेकिन बहुत दर्द होई। का करे के पड़ी? गाना मरवा के त पड़ी। का मर दे ऐसा कुल फालतू कैसा ऑफिसर ले लो फालतू फालतू बात करता। हमें निकाल बन जनगणना करे तो तू कहतर कि भाई के जमीन जन बाकी ना के तरह मतलब कैसन भाई बता? अरे सरवा यही से कहनी है कि ओकर ओकर बतावे दो, तू अपन बताओ। केहू केहू के नहीं के बड़ा जमाना के डेट में। मत हम बताओ तुम सरवा के बियाह भइल बा, हम करैले बानी बा बा का लइको फैका लइका फैका सरवा के नहीं खसन, एगो मेहरारू छोड़ के भाग गेल पहिल की। तो उ भाग गेल त ना गिनती होई जोन करंट में अभी बिया मेहरारू बिया, लेकिन फिर सरवा के मार के भागल बिया। बहुत तरह खानदान में फंसा मतलब हम का पोर्टल पर चढ़ाई की भग गई है, भग गई का ऑप्शन नहीं आता है ना जी। तो यही से सरवा लागत ना कहलो सो। हाँ मैं भी आता यार ना माई बाप तो छोटे पर निकल गिलन जा नहीं के पापा बाप उहे बाप अबे ना बताई नहीं। हाँ माई बाप निकल गिल छोटे पर से त का 10 बार हुए क्वेश्चन आप पूछले बड़ो माने गार्जियन त एक एगो का खोते पूछत रहे कि माई बिया त बाबू बिया दोनों आदमी निकल गिल बा। यो सरवा बात लान नहीं बतावत त का करी। हां चल एकर हो गया। हट तू जोरे आजे बैठ हिंका कर। तनी हट के गर्मी होता, हटे के तनी हट के गर्मी होता। शादी भइल बा तार? शादी भइल बा, लइका फइका बड़ा सन नहीं का सर? ए मर्द तू नीचे उतर, पहले तो नीचे उतर। कह तनी के बड़ा सन समझाई बा तू दे हम करी दे तो। अरे सरवा तो गणित पीछा के बड़े तो बड़े हमार तू छोड़ा है ना हम घर तम के नियो रही तारो से का मतलब? ए चुपचाप से बैठा मर दे। है ना देखा मल्लाने बियाह करे बियाह ई बताओ हई जोन घर बनल बा पर लोन नहीं के ना लोन नहीं के लोन वाला लागत तो के। हम खाली पूछत तनी झूठो के लावा है हमार खाली पूछल काम बा है बनल बा कि नहीं के बनल। ए हट ना रे हट, गर्मिया में तू का सटत रे। ए मतलब तोरे भैया अरे ई सरवा के पोसत पोसत हम पूरा बुढ़ापा आ गई, सुधारबे ना करी। इतना तो कोनो दियादो के भाई साला इतना नावत करेला। तू जनगणना करू हम भाई, हम समझ लेम। लाल चटा जाऊं उसे हमारा का मतलब है बता। है लोन पानी के ना ना चलो अब बताओ तारा घरे गाड़ी उड़ी? ए मर जाई तोरे से तेल बड़ा। ए मर जाई तेरे समझा दे, तेरे कानवा में बार-बार खोदता। बस काहे के खोदत रे? अबे दे देबे एगो फार्म ना तो लाल चटे भी हो ना वही चल जेबे लाल चटे लगबे बकरी घूम घूम चरावे पागल चोदा। तोरे के ने अर्जी लगा के सरवा जनगणना में भर्ती करे ले बनी अच्छा के आके हेते तेरे खोदत रहा मोगरा लात करने ले। ए मर दे कर जनगणना कर, एगो कपार पर लोड मतलब हेता ना पूरा गांव के जनगणना करे के बाद जो न त हमर ना हो पाई जनगणना। चार भाइयों सुरता वाल हमार टीम वाला बा उहो सुरता वाल। हमार त मन करता इटाबे उठा के मारी कपार पर ठाई दे कर दे। हम जनगणना कर दो। अई सरवा का पहनाई रहता है नहीं सोने कर। सरवा चुप रहो, तू कुछ मत बोल। तू कर ना। अच्छा ये बताओ तारा नाम खेत कितना बा? 2 बीघा। 2 बीघा भैया बरवा तार जाम गइल बा। भाग भोसड़ी वाला तू जनगणना करे बड़े हमर द्वार पर हट। मार के खेत दे भैया, मार के दोनों जना खेत दे जाओ तो टांग के बिक दे जा। ए सर जो हम मर रहे तू क्या करेगी यार? दादा मार लगी तो कथा जो नहीं बा। तू करा मर दे जौन करे के बा, हम अकेले तारा सब बता दे। होसन ले कहिए मत न तुम दुआरी पर तोहरो काज के बाद चढ़े ना दे। ई मतलब हम जानिए ना कि साला बेचारा एथुबा जाके फार्म वार्म डलवा के करा देनी है। हम का जानिए बड़ा जमाना में जान मैं मर दे दुख सुख बतिएबा कहीं करब। कहता हो कुछ वहीं के पड़ी। अच्छा ये बताओ तारा मेरा को थन गहना बा? 4 थान। 4 थान बा। चलो एगो नंबर भेज तनी OTP बताव। तारा एगो का नाम है जमीन के पीछे एगो टेबुल बा ओई में देले बा ऑप्शन, हम भरवा देते नहीं के ना बतानी है लड़ चटा बो से कोनी के रुक तक बता दी। ठीक बा। नंबर बतावा। 97 सूत के नंबर बतावा। सूत के या प्लॉट के भीतर करिए। मर दे 97 मतलब 37। अच्छा 97 माने 37। हाँ और 98 उठा के नंबर पूछत नहीं नंबर 98 98 99 तह के निउरा के
अबे साले बुझा गए टेबुल ला तू झाट तक टेबुल में ए मर्दे 99 99 हो गई कब अच्छा, लिखबा 10 गो 2 2 4 2 6 2 8 2 10 हाँ हो गई। तो ओटीपी आवे जाई तो बताइए ओटीपी। मोबाइलिया ले बड़े मोबाइलिया तो घर में बा। जो मांग के लिया जा मर्दम मंगा जल्दी जो। अभी 12-1 बजे वाला बा अभी कोई घर बा बाकी बा। ए खिसिया मत पानी नहीं पीला तारा खातिर हम हम पानी तो मांगते पानी मत पियावा बस परेशान मत कर जा ओटीपी दो जाके हम निकलिए जैसे लिखो 94 चाकर 94 0 चाकर चाकर अरे 74 लास्टवा में 74। अच्छा एगो बात हमारा सोचे में आवा था कहाँ से पढ़ले हो? कि हम रहरिया इंटर कॉलेज तब ठीक बा। पढ़े के बा ना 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 तू पढ़ तो हम भैया सरसों इंटर कॉलेज से पढ़ले बा पढ़े पढ़ा दे काहे अपन तोनो कहाँ पढ़ा जो ऐसा नहीं का मतलब ए भैया देखा 2 दिन बाद जो ए लड़ावा हमार कैसन भाई मटवा अरे ई सरवा सुनो 2 दिन बाद तारा मोबाइल पर मैसेज आई कि हम रजिस्ट्रेशन कर दिल बनी टेबुल के मैसेज आई ऊपर तू एक्सेप्ट कर दिया 4 से 5 दिन के बाद और यहाँ से कंपनी वाला पानी उनी पिया दिया पाइप उइप लगा के तार कर दिया पानी पिया दिया हाँ ना पीबा ए मतलब तक फ्री में हम टेबुल करा देनी कर दिया ठीक बा और ये सब ठीक बा सब तार पिछली बेर तक कुछ भरी दिलानी और जो नल तन हो गइल बा तो तोहार जनगणना हो गइल बा हे के मर्दा बेच दे कहीं ले जाके केनी साइड में भेज दो तू रह अकेले रहबा सही रही ये गांव के तो हो तुम करे के बा चलल जाए वो सरवा बेहाया ही तब भैया अब ना करो हमरो के लेक्चर संगवा ए सरवा तो कितना हाली समझाइए कि जितना हम कहता नहीं उतने करी है तो जाकर सार ओकर बार आ जूझी जो तरह सार पार्लर वाला हो है कि हजाम हो तो का गलती हो गेले माफ कर दो चलो हम चल बैठ पहले धर ये बेरी कइल तो सार तो नहीं फार्म डाल दे चल जीवा एप्लीकेशन दे दे चल जीवा उखाड़े चबिया रे चाबी दे अभी हम ना ले बन चाबी हो यहाँ तो ये छोड़ दे मेरे रुक तू मत देना भैया छोड़ देले बड़ा अरे हाँ देख तो इतना अच्छा आदमी के तू का करतले है दो 14 के फिर ले लेला का ना होनी उतार दे ना ले जाए बेके कैसन कुल गाड़ी बरे को बजे चालू हुई हाँ चालू हो गई